बताओ घर में काम धाम पड़ा रहता मरद के न तनिके चिंता नहीं करत सुबह रही के खा के आ गइल बड़ने उनकरा ई नहीं के न कि जाके तनी घरवा एक बार घूम के आई कि का करत ऐसन का नहीं किसन करत। हां त अब का उनकरा खाए से या घूमे से फुर्सत मिली तब न दिमाग खराब हो रहता सही में काम करत करत थक जता। ए भौजी का जी कलंगी सरू भैया कहां बा? सारू भैया का जी रहो ना भैया हर मर्दा के नाम बिगड़त रहे नी। अरे सोमारू भैया कहल हनी तारा कम का सुनाता ना जी कम ना सुनाता तनी ज्यादा सुना देल हो का कहते बोले कहां बाबा के कहां बा? अरे कई उन्हें मर गइल बड़न सुबह के हुर के गइल बड़न ना कर रहो के खोजतन जी काची लेल बनी जी रोरो से बिगाड़ के एकदम मर के मत धो देले बनी जा उनका काम बा। बुझाता नहीं कौन काम बाटे सब बुझाता रोरो सब के कौन काम रहला कौन ना जाई यहां से जाई हर मरद कहीं ना जान कहत तो नहीं कि कहां घूमे खातिर जातन पिए कड़वन के अति घरी संग धइले बड़न ओ ई बात बाटे आ जाए त मम्मी जी के उनकरो बताओ त नहीं आ एहन जाने के नतीव जाने के त छोड़म ना हम इहे ना कर खाई हानि से मन जाने के ना कहियन जे कि का कहत रहे हर मत के बिगाड़ के खइले बन जा मम्मी जी भी नहीं किया मम्मी जी एती ना तब से कहत माज भी बता रहा माज के खाना वाला बने ए भौजी बान हो के आजी भैया बान सौर तेरा भैया तनी का एक ना कस्तूरे बानी लम अरे ना हो बोलो ना भैया बान ना वहां के नहीं खे कहां गुल बड़ो रहुआ जान अपने कहां गुल बस रौरा संग ना सबे रह गइल जी तो हमारे संग तो हम पूछाई रहती हो तो अभी मरद कहां गइल बड़न सबेरे रौरे संग गइल हन बस होती खन से आइल तो ना हमारे संग थोड़ा गुल बड़ो कहां गुल बड़ो तारा मालूम होई नहीं की जानते ए बताओ देखी हवा भी आइ रहन हऊ 6 फीटऊ आ उ ना अभी खनी गइल हम पूछ के तब उनके संगे गइल होई तो जाना तनी तो जाई तब जाता नहीं ना उनके संगे हनी के दूने रोज रोज घरे आवत रसन का बात बा पता करे पड़ी हमरो मम्मी जी के भेजी का पीछे पीछे ना आज भर देख लेतनी आवाज जा दूसर का दिन सब बतावत है ना कि यार खूब बाटे लगू होता अब उनको तनी के बुझात नहीं के आज भइला हमनी कभी अकेले बनी जा अभी लइका फिका निकसन भइल आ शादी बियाह हो गइल बाटे आ लइका फिका होया सन पैसा ना कमैहन त फिर कौची लइका के खियन ना पियन अभी के त माई बाबू बाना तो पूरा घूमत तरन फिरत तरन माई बाबू के तू पे चलो हाथ तो धो ली तनी मनी नतियन के बेटा आया के न मरद के एकदम बिगाड़ के धइले बसन आज तो मम्मी जी से बिना कहले छोड़म ना। अरे केकरा गाड़ी तक हो ये मम्मी जी हो 3 फीटवा आई रहे घोलम घोड़ा आई रहे नतिया दूना के दूनो ना ले जाके वहां के एने घुमावत रहत सन। अरे तो हमहू आवतनी ओकर खाझवा बना के ओकर विदाई बा लइकिया के अच्छा बगेदना घरे आज हटे हां आज बगेदना घर ले आवतनी। आई मम्मी जी तो साड़ी उड़ी ना देख पड़ी अच्छा निकाल दे हम बक्सा में से लेकिन निकाले से पहले ना रहो जाके पता करके आई कि कहां गइल बड़न उर्माई लफुन के साथे गांव के लफुन के साथे घूमत रहत रहने आ जा ना दके न गइल लोखी लइका मरद के पीछा ना रहल जाला 24 घंटा कहां गइल बा कहां ना का करता का ना अपना घर के मेहरानू मरद के पीछे ना रहला लेकिन मरद के खातिर खोजे खातिर ना कितना लोग आ जाता दुआरी पे तो 10 गो आदमी के लइका हमारा आदमी हउए हां मम्मी जी ठीक है कहानी है रारू लइका ने कोई के लइको ना हो यही से कोई आवे तो ओकरा खोजे खातिर के बुझा गइले तो गौरव होकर के चाहे कि हमारे मर्द के 10 गो आवत और आदमी जो है खातिर के हमारे मर्द कितना बढ़िया हमर पापा नेता होतना आदमी आवेला त हम के माई हमर चिंता ना करेले आ दुगो आवत त सन लोफो तुम चिंता करी बाका तार पापा नेता बन तो तार माई ने की जोत हमारा भाई लड़का का दुनिया जो है बढ़िया से कुल ओकर संगति आवेला हम तो खूब खुश रहे कि हमरा बबुआ के मारा आदमी चोहत हमरा बुढ़ाऊ के हो ये दुल्हन हमरा बुढ़ाऊ के ना बहुत आदमी आवेलन जोहे खातिर आ सगरी हमरा बुढ़ाऊ जालन हां जा तो 10 गो आदमी के आदमी न हमनी के बानी जा हां तार बाबूजी त एक बार जीतल होके त नेता बन गइल लोग आ हमर हमनी के बापे दादा ले हमनी के चलेला बहुत घराह लेखा सगरी
सगरी घूमे लन जा जालन जा लन जा चारी ओरे ए हो नहा ली हमार हल्लुगा पर कुल माछी लागत ऐसन खाजा मिठाइया बनौले बनी अरे का हो का हो ई का करल हो ओला से बुझाला कि धोती खुटा आइ के रख रुमाल लटकावले ई हमारा पंखा है बूढ़ी तोरा बुढ़ापा पर सठिया जे का कि 5 किस्म के का में पेवर सटौले रहत बस तार लइका हीरो बनता हम हीरो ना बनी बच गए रहे ना सिलैया करत रहता वही बाबूजी कहनी कि सीधा तो हम कहनी सीधा तई हमनी के बाबूजी ने कोई गांव भर में पैंट पहने ला थोड़ी कोटे गांव में सही बात करता ए कनिया ओ सब एगो हमरा के पेवर सट साया ना सी पेटी कोठा में आए मम्मी जी हिती को रहे से सीधा नहीं होते होते बड़ ना सायबा हो जाला बस बुढ़ा के लचन का के सिल दबा तू हो के से आके पंखा डुलावे लागत ए बूढ़ी का अब भैंस सब गाय खूटा तुरावत इसन पिया से हैं हां अब तू ओकर कपार पर चढ़ा के टांडो करवाओ तारी आए बाबा के टांडो करी गई हां वो तो हमारे बोल कहां बा गाय के पानी गाय के पानी हां रहुआ तो बाबूजी हमार मुंह के बतिया छिलनी कबे से मम्मी जी के समझावत रही त राउर बेटा का तो मम्मी जी के बेटा नेता बनत रहन अरे पटवा जी जरा हम छीने कहां है अरे हम जौन बतिया कहत रहे बतिया रहुओ कहानी हां का ए बात बा? बुढ़ाऊ अच्छा ई बहस करत आनी हमनी कुल खानदान सब कोई ए ना बढ़िया हवे आ ना सब कोई जो है हमनी के परिवार के हो ना 10 आदमी तू लोग के हित आ गोरा दोस्त बाड़न है कहत है हमर बाबूजी नेता हवन ना त कोई जो हमरा के जो है नेता के पूछेला हो नेता पब्लिक जनता के ना सब कोई पूछेला ए बाबूजी चुप रही हां हां अच्छा नेता कोई पूछी या बुढ़ाऊ तारा त बात हमरा हंसियो छूट जाला ये हलो बात घिन बरता है रहुआ कौन काम खतिया है जी हमारी जो है ओकरा के हां समारुआ के तो खोजे रात दुगला फोन संगे घुमत रहन कौन राशन हाउ रे एगो 3 फिटवा रे एगो लंगोड़ा रहे एगोला में घोड़ा एगो अरे हम नहीं खाने मारब तहरो को ना हुरिए दे ओकर दे बतेदन के लइके ला रहने को दे फिटे नु हगे हां तो का कहनी है तका अटैच के 3 फीटा कहत है 3 फीट कहू नहीं खेया अरे कहू चल तक कहू नहीं खेयावत तो का हो गइल मम्मी जी मुंह से ओढ़े के बेर त बुढ़ा जाके रहर में लुकात होई ए हाँ। बाबू कर इंग्लैंड पड़ रहे जा हां बाबू ले पूछाई ना अगुआ ना हमर लड़की रे बहुत पढ़ल लिखल बिया रावा सब के पढ़ा दिया ये पढ़ावतिया ओकरा का जवाब एकरा के सौरे के हाँ। हम ना जपरा संगते साथे गइल बा जा तब ए बुढ़ाऊ ए सुना ए कनिया हम जाता नहीं हो दुलही ए हमर हीरो ए हमर मोती हम जाता नहीं हमरा के पकौड़ी छान दिया पर ए बुढ़ाऊ तो ए में पोपो ए में हीरा मुना मुनिया प्लास्टिक बूंदा सोना चांदी देखा जब गाय के पानी पिए दे तो हम गाय के पानी ना पिएबा सारी ना गोटब जमा तोरे गोटे के पड़ गया सब हमर घुमाई गइल हां बहरी वाला दुआरिया पे काला ले जो, चला के जा। पिया दी जा बुढ़ी जा जाता नहीं हम पानी पियावे जा। वहां पर तो हर पिया बतियावा उनके से जा का बाबूजी रहुआ जवानी में ना समझावत रही मम्मी जी के अरे वो करी का है प्यार अंधा होता है तुमको पता नहीं है रे बाबू है हमनी के प्यार एकदम अंधा हो गिरे का बाबूजी रहुआ मजाक करन अब कि बता बाबूजी घर द्वारा अब सब संभाले के बाटे अब उहाँ के समझाई ना तो पगलू के कुछ समझ में नहीं के बाबूजी बताइए आज भी तो रोरा सब बन तो घर द्वार समरत है रोरा सब ना रम तो कैसे घर द्वार समरी तू सी देले बाड़ू रे हमर पत्तू ए हमर धनिया ना बेटी मतलब वही हई हमेशा हिलाए के पड़ जाला करेंगे ठीक बा बाबूजी जाई देखे भैंसिया के जा तनी हमर बचिया ओ ये तो सास मिलल है दादा हई बूढ़ा बुढ़िया जौने आजल से हमर कपार खाए काजन कहा नतिया मरे गइल सुबह से उ गाय भैंस तुरा देतिया गाय भैंस के चिंता नहीं खे ना खाना पीना के चिंता बा ना के का करता के नहीं के ओकरो के चिंता नहीं खे जा ओनिया अड़ियाई रह काजन कौन माई संगे बुझी रह तड़